জয় মা লক্ষ্মী। প্রিয় ভক্তবৃন্দ, মা লক্ষ্মীর আশীর্বাদ পেতে একবার মন থেকে বলুন, জয় মা লক্ষ্মীর জয়। প্রিয় ভক্তবৃন্দ, মা লক্ষ্মী হলেন ধন সম্পদের দেবী। আর যখন কোনো ব্যক্তি অর্থকষ্টে ভুগছেন, তখন তার মা লক্ষ্মীর এই মন্ত্রটি নিত্য 108 বার জপ বা শ্রবণ করা উচিত। তবে বৃহস্পতিবার মা লক্ষ্মীকে পদ্ম বা গোলাপি রঙের ফুল নিবেদন করে এই মন্ত্র 108 বার জপ করলে অত্যন্ত খুশি হন মা লক্ষ্মী। মা লক্ষ্মীর এই মন্ত্রটি অত্যন্ত শক্তিশালী এবং খুব দ্রুত ফলদায়ক একটি মন্ত্র। তাই সকলকে বলবো, যদি খুব অর্থকষ্টে রয়েছেন তাহলে নিত্য 108 বার অবশ্যই শ্রবণ করুন মা লক্ষ্মীর এই মন্ত্র। মা লক্ষ্মী প্রসন্ন হলে ভক্তের জীবনে অর্থের অভাব চিরতরে দূর হয়ে যায়। জীবনে আসে সুখ, সৌভাগ্য। প্রিয় ভক্তবৃন্দ, ভিডিওটি দেখে উপকৃত হলে বা ভালো লাগলে একটি লাইক করে নিজের আত্মীয়দের সাথে শেয়ার করবেন এবং কমেন্ট বক্সে জয় মা লক্ষ্মী অবশ্যই লিখবেন। তাহলে চলুন দেরি না করে ভক্তি ভরে 108 বার শ্রবণ করি অর্থপ্রাপ্তি মহালক্ষ্মী মন্ত্র। ওম শ্রীং হ্রিং ক্লিং এং কমলবাসিনে স্বাহা। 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 ওম
श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिने स्वाहा। ॐ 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 श्रीं
ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं
क्लीं ऐं कोमलवासिने स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कोमलवासिने स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कोमलवासिने स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कोमलवासिने स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कोमलवासिने स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कोमलवासिने स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कोमलवासिने स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कोमलवासिने स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कोमलवासिने स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कोमलवासिने स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कोमलवासिने स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कोमलवासिने स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कोमलवासिने स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कोमलवासिने स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कोमलवासिने स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कोमलवासिने स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कोमलवासिने स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कोमलवासिने स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कोमलवासिने स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कोमलवासिने स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कोमलवासिने स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कोमलवासिने स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं कोमलवासिने